अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ये खैबर शहर है नेशनल इतने पुरानो शहर है पर जो चौक है पाकिस्तान के मिलाईंदड़ है। ये कौमी शहर है मोटरवे पाकिस्तान नेशनल हाईवे इतना कराची का पंजाब बलोचिस्तान सरहद ये सॼे पाकिस्तान के मिलाईंदड़ रस्तो है जो असां के ॾेखारियूं पिया। खैबर जो शहर वणिज वापार के हिसाब से तमाम सुठो शहर है। नंढो शहर है पर तमाम सुठो है। इतने आ माण्हू ॾींहं जो मज़दूरी ते वञनि था इतने शाम जो मज़दूर पंहिंजे मज़दूरनि तां कारोबारी हारी नारी कमकार तां वांदा थी शाम जो ईंदा आहिनि। इतने 70% माण्हू मेहनत कश आहिनि पोरियत माण्हू आहिनि मज़दूर तबके जा माण्हू आहिनि। ही शहर अमन परस्त शहर है। इन शहर जा माण्हू तमाम इतने मेहमान नवाज दिल जान खुलूस से हर हाईवे के इज्जत ॾियण वारा माण्हू आहिनि। नंढड़ो शहर है नेशनल हाईवे के कप ते खैबर शहर जो ये असीं तव्हांखे ॾेखारियूं पिया। खैबर शहर तमाम नंढड़ो खूबसूरत शहर है। ये स्टॉप है शहर जे अंदर है पर इतने काफ़ी मज़दूर तबके जा माण्हू रहनि था जेके सॼो ॾींहुं पंहिंजी मज़दूरी मेहनत कश माण्हू आहिनि शाम जो इतने शहर में गॾु थियनि था सौदो वापार कनि था रोज़मर्रा जी ज़िंदगीअ जो। महांगाई उरूज ते आहे जीअं ई हींअर ताज़ो तेलनि जे अघ में पेट्रोल डीज़ल गैस के अघनि में जीअं वाधारो थियो आहे माण्हुनि ते थोड़ो इलाही असर पियो आहे। महंगाई तमाम घणी है माण्हुनि जो जेके मज़दूर तबके या माण्हुनि जो थोड़ो गुज़र सफ़र में ॾुखियो मरालो थे तो छो त जेको बि सिज लहे तो या जेको बि नओं ईंदड़ सिज है वो महंगाई जो सिलसिलो खणी तो अचे। महंगाई तमाम घणी है। अल्लाह करे असांजो प्यारो पाकिस्तान तरक्की करे खुशहाल थे सुठा हुक्मरान अचन त जीअं महंगाइन ते भी कंट्रोल करे सघन गरीब मिसकीन के ब वक्त खाइण ला मानी मिली सके। ये नेशनल हाईवे खैबर है। ये तारीख़ी शहर पुराणो है। इतने सिजल थे का पोइ सुठी रौनक थींदी है सुठी ख़ासी रौनक थींदी है माण्हू शाम जी तरफ़ टाइम ते कमकारनि खां फारिग थी हिते गॾु थींदा आहिनि। ये असीं तव्हांखे ॾेखारियूं पिया खैबर शहर नेशनल हाईवे मोटरवे पाकिस्तान कौमी शहर बिल्कुल नेशनल जे कपते ही शहर है तमाम सुठो खूबसूरत शहर है। इतने 1 खां 50 खां मथे क़ौमूं रहनि थियूं शहर में।
Allah